भिशा नेशनल प्रेस क्लब भिशा जे समूरनि सहाफ़ियुनि पारां मटियारी यूनियन ऑफ जर्नलिस्ट वर्कर्स में शमूलियत जो ऐलान। भिशा जे सहाफ़ियुनि पारां मटियारी यूनियन ऑफ जर्नलिस्ट वर्कर्स जे सदर अब्दुल गफूर उर्फ अदाभाऊ, मेमण जनरल सेक्रेटरी मोहम्मद दीन बलोच, मटियारी प्रेस क्लब जे सदर अब्दुल गफूर मल्हाज नेशनल प्रेस क्लब जे भिशा पहुचण ते संदन शानदार राजा कई खेनि अजरकूं ऐं गुलनि जा हार पाराया। इन मौके ते नेशनल प्रेस क्लब भिशा जे सदर राणा शमशाद राजपूत जमशेद कलड़ो इस्तक़बालिया बयान में मटियारी यूनियन ऑफ जर्नलिस्ट वर्कर जे पहुतल समूरनि उहिदेदारनि जो शुक्रिया अदा कंदे मटियारी यूनियन ऑफ जर्नलिस्ट वर्कर्स में पंहिंजे समूरनि सहाफ़ियुनि दोस्तनि सां गॾु शमूलियत कंदे मेंबर तरफ़ वर्क जो ऐलान कयो। हुननि चयो त मटियारी ज़िले जे केतिरनि ई सहाफ़ी तंज़ीमूं मौजूदु आहिनि जेके सिर्फ़ ऐं सिर्फ़ पंहिंजा नवाज़ी कंदे कुझु मनपसंद नाम नेहा सहाफ़ियुनि खे नवाज़ींदे खेनि वक़्तनि ब वक़्तनि उहिदा ॾींदे नवाज़े रहिया आहिनि। अॼु ॾींहं ताईं हुननि मटियारी ज़िले जे ख़ासि कंहिं बि सहाफ़ी जे लाइ आवाज़ नाहे उथारियो। सब्सक्राइब कयो अवामी न्यूज़ HD खे ऐं ताज़ा तरीन ख़बरुनि लाइ ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।